प्रियांशु सिंह। बाटे 25 के कलमवा हो 10.5 के किताब। बाटे 25 के कलमवा हो 10.5 के किताब। आज पढ़ी न जाई सजनमा हो अभी बाटे नादान। आज पढ़ी न जाए बलमुआ हो अभी बाटे नादान। अपने ही हाथ से सैया के खियाइले देहिया दबा के रोजो गोदी में सुताइले। अपने ही हाथ से सैया के खियाइले देहिया दबा के रोजो गोदी में सुताइले। उनके में बसे परनमा हो बड़े हो मरुजा। आज पढ़ी न जाए सजनवा हो अभी बाटे नादान। आज पढ़ी न जाए बलमुआ हो अभी बाटे नादान। अभी बाटे नादान। अभी बाटे नादान। अभी बाटे नादान। सुख अवधि मासूम नीतीश के संगत में रहे प्रियांशु विकेश के। सुख अवधि मासूम नीतीश के संगत में रहे प्रियांशु विकेश के। माने न मोर कहनवा हो पूरा जाने जहां। आज पढ़ी न जाए सजनवा हो अभी बाटे नादान। आज पढ़ी न जाए बलमुआ हो अभी बाटे